नमस्ते, अ'ऊं प्रज्ञा सलोत्रा, सिद्धी लकीर च तुसें सारे लोकें दा मता मता मल्हार करनी आं। साढ़े जम्मू च तुसेंगी पता ऐ, आए नित्ते दिन कोई ना कोई मुद्दा जेह्ड़ा ओह् खड़ोते दा गै होंदा ऐ, ठीक ऐ। कोविड दा मुद्दा दिक्खो केड्डा बड्डा बधी दा ऐ कि इन्ने सारे लोक जेह्ड़े न हर मुद्दे गी अग्गें लेइयै आंदे, लेकिन कोविड दी गल्ल कोई निं करा दा। इक आम बंदा जेह्ड़ा अस्पताल जा दा, और जिस बेल्लै ओह् पाजिटिव आई जंदा, ओह्दे कन्नै केह् किश होआ दा अंदर, उसी टैमा पर रुट्टी थ्होआ दी नेईं थ्होआ दी, और ओह् इलाज ढंगा दा होआ दा नेईं होआ दा, उसी दवाइयां टैम उप्पर थ्होआ दी नेईं थ्होआ दी, इस बारे च गल्ल करने आह्ला कोई बी निं ऐ। इक शख्स जेह्ड़ा ओह् मेरी नज़र च आया ही, जेह्ड़ा कि फेसबुक उप्पर हर मुद्दे गी बड़ी जल्दी हाईलाइट करदा, ना कुसै दा घर बनन दिंदा, ठीक ऐ। होर बी बड़ी सारी इ'नेंगी परेशानी होंदी ऐ लोकें कोला, ते में सोचेआ अज्ज इ'नेंगी गै में पुच्छी लैं कि महाराज तुस कैह्ली निं इस बारे च बोलदे। ते मेरे कन्नै न अज्ज एडवोकेट साह्ब शेख शकील, तुस सारे बड़े बखूबी जानदे ओ उ'नेंगी, और में चाह्न्नी आं, और कन्नै गै इक होर इं'दी तरीफ बी करी ओड़ां, डोगरी बड़ी शैल बोलदे न, ते में सोचेआ कि एह् अज्ज इंटरव्यू डोगरी च गै होना चाहिदा। ते केह् आखना चांह्दे तुस? सारें कोला पैह्लें प्रज्ञा जी, थुआढ़ा गिला शिकवा जेह्ड़ा बिल्कुल सिर मत्थे उप्पर ऐ। और मिगी लग्गा दा कि अज्ज तुस शैल सरिंजां जेह्ड़ियां ना डाक्टरें कोला लेइयै आए दे ओ। बिल्कुल शैल टीका अज्ज भरियै। तुसें, मिगी लग्गा दा, अज्ज मिगी लग्गा दा कि कुसै मरीज गी निं तुसें टीका लाना, मिगी लग्गा दा कि घरा त्यारी करियै आए दे ओ कि अज्ज शेख शकील गी ठीक ठाक टीका लाना। प्रज्ञा जी, में तुसें गी गल्ल दस्सां, जेह्ड़ा कंसर्न तुसें एक्सप्रैस कीता ऐ इसलै कोविड-19 दे उप्पर, वाकई परेशानी दा मसला बने दा ऐ। अज्ज साढ़े जम्मू च कोई ऐसा म्हल्ला निं ऐ जिसी साढ़ी डीसी मैडम ने कंटेनमेंट जोन जां रेड जोन बंद निं कीते दा। लोक इन्ने डरे दे न। अज्ज मेरे कोला बडलै बी किश लोक आए दे हे, आखा दे कि गल्ल इत्थै तक पुज्जी गेई ऐ कि हून हर दकानदार जि'नें अपनी दकान खोह्लनी ऐ, अगर ओह्दे कोल नैगेटिव दी रिपोर्ट नेईं होग कोरोना दी, ते ओह् अपनी दकान निं खोह्ल्ली सकदा। नेईं खोह्ल्ली सकदा। नेईं खोह्ल्ली सकदा। की के में तुं'दे म्हल्ले दी गै जे गल्ल करां, ते जि'यां तुसें बी पता चली दा, म्हल्ला म्हल्ला बंद होआ दा। इक दिन पता चलदा एह्कड़ा म्हल्ला खु'ल्ले दा, इक दिन पता चलदा एह्कड़ा म्हल्ला बंद ऐ। ते एह् जेह्ड़ी प्राब्लमां होआ दियां न, जेह्ड़ा कोविड इन्नी तेजी कन्नै फैला दा ऐ, जां एह्दा मतलब लाज जेह्ड़ा ऐ, एह् ढंगा कन्नै नेईं होआ दा, जिस तेजी कन्नै फैलेआ, इन्ने पिछले म्हीने च एह् इन्ना निं फैलेआ होना जिन्ना अगस्त म्हीने च गै पेशेंट जेह्ड़े न ओह् बधी ने। बिल्कुल ठीक। ते तुं'दी काली कोट पाने आह्ली बरादरी कु'त्थै ऐ? ओह् कैह्ली निं जाइयै पुछदी चीफ जस्टिस गी कि महाराज केह् कुछ इंतजाम जेह्ड़ा ओह् करा दी? प्रज्ञा जी, में ना तुसें गी गल्ल दस्सां, तुसें मेरी तबीयत दा पूरा पता ऐ। बिल्कुल। मिगी रब्ब ने ना इक कैपेसिटी दित्ती दी, ताकत दित्ती दी, और माता रानी ने बी मिगी ताकत दित्ती दी कि में सच्च गी सच्च आखना, झूठ गी झूठ आखना, और में इस चीज़ दी में परवाह निं में करदा कि बाद च एह्दा नतीजा केह् होना। और में, अज्ज में आखेआ। ठीक ऐ, तुसें गल्ल बिल्कुल आखी ऐ, अस कोई 4000 लोकें दी जमात ऐ इत्थै जम्मू च, जी। जिसी अस अपनी बार आखने आं, वकीलें दी बरादरी आखने आं। और साढ़ी वकीलें दी बरादरी ने हमेशा सिर्फ जम्मू दी निं, पूरे कंट्री दी अस गल्ल करने आं। और खास तौर पर साढ़े जेह्ड़े जम्मू दे वकील न, ओह् जम्मू दे लोकें दी सोशल, तुस समझी लैओ, पॉलिटिकल जेह्कियां साढ़ियां एस्पिरेशंस न, अस ओह्दी तर्जमानी करने आं। लेकिन एह् गल्ल तुसें बिल्कुल पॉइंटेड जेह्ड़ा मिगी सोआल आखेआ, वकील चुप्प की न? इक ते में तुसें गी गल्ल दस्सां, वकील चुप्प रेही निं सकदा बेसिकली। ठीक ऐ, हालांकि वकील गी आदत होंदी पैसा लेइयै ते गल्ल करनी, लेकिन जम्मू दे वकीलें दा इक कंट्रीब्यूशन रेहा, जिसी आखदे न, जम्मू असें गल्ल करनी। लेकिन थुआढ़ा गिला शिकवा और समाज दा गिला शिकवा बिल्कुल स्हेई ऐ। इस बेल्लै जेह्का कोरोना दी बजह कन्नै जेह्ड़ा डर बने दा ना, इक ते साढ़ियां कचैह्‌रियां बंद होई गेइयां, अस कचैह्‌री जाई गै निं सकदे। ठीक ऐ, वर्चुअल मोड उप्पर, मतलब इ'यां तुस समझी लैओ कि वीडियो दे थ्रू कि अस केस जेह्ड़ी उं'दी सुनवाई होआ दी ऐ। हाई कोर्ट ने पैह्लें गै इक कोरोना उप्पर इक, जिसी आखदे न, suo motu public interest litigation चला दी ऐ, जेह्दे उप्पर time to time high court monitoring करा दी, दिक्खा दी ऐ। लेकिन जिन्ना एग्रेसिवली वकीलें लोकें आस्तै आना चाहिदा हा, मुद्दा चुक्कना चाहिदा। चुक्कना चाहिदा, नेईं चुक्केआ। और सारें कोला बड्डी परेशानी केह् ऐ, में तुसें दस्सां प्रज्ञा जी, वकीलें च जेह्ड़ी स्हेई फोर्स ऐ ना, जेह्ड़ी स्हेई ताकत ऐ, ओह् साढ़े यंग लायर्स। ते यंग लायर्स साढ़े आखा दे कि अस ते फाके मरा ने घरै च, असें कुसै ने पुच्छेआ गै निं ऐ। ठीक ऐ, जेह्ड़े साढ़े पैसे आह्ले वकील न, जेह्ड़े सीनियर न, उ'नें बी कुसै ने कंट्रीब्यूट कीता निं, सवाए कुछ वकीलें गी छड्डियै। ते जित्थै तक साढ़ी बरादरी दा ताल्लुक ऐ, जेह्ड़ी साढ़ी इलैक्टेड टीम ऐ, में तुसें साफ गल्ल दस्सां, साढ़ी इलैक्टेड टीम दे जेह्ड़े लोक न, ओह् थोह्ड़ा असमंजस दी स्थिति च पेई गेदे बेचारे, में साफ गल्ल आखङ। क्योंकि जेह्ड़े साढ़े प्रधान न, ओह् भारती जनता पार्टी दे प्रवक्ता न। ठीक ऐ, उं'दी मजबूरी ऐ, ओह् बैलेंस करदे गै रेही जंदे न, कदी इद्धर ते कदी उद्धर, सज्जे खब्बे, सज्जे खब्बे। बड़े बेहतरीन प्रवक्ता न ओह्, बड़े अच्छे लीडर न, लेकिन ओह् में तुसें आखेआ ना, ओह् फसी गेदे न, क्योंकि ओह् इक पास्सै सरकार गी डिफेंड करदे न, ठीक ऐ, दूजे पास्सै जिसलै वकीलें दा दबाव पौंदा, फिर वकीलें आस्तै दौड़दे न, फिर वकीलें आस्तै सरकार कोला पैसा लेआंदे न। ते कोविड आह्ले पास्सै जिन्ना साढ़ी एनर्जी लग्गनी चाहिदी ही, में तुसें साफ गल्ल आखा ना, उन्नी एनर्जी साढ़ी नेईं लग्गी सकी। अज्ज तुसें मजे दी में इक गल्ल दस्सां, अज्ज साढ़े जम्मू च जेह्ड़ी ऐ ना आवाज़ चुक्कना इस बेल्लै, ओह् इक बड़ा बड्डा जुर्म होई गेदा प्रज्ञा जी। में तुसें साफ गल्ल दस्सां, जेह्ड़ा बंदा इस बेल्लै कोई पब्लिक दा मुद्दा चुकदा ना, ठीक ऐ, लोक पता केह् आखदे, खासकर जेह्ड़े हुकूमत दे लोक न, आखदे इसी खुरक ऐ, और एह्दी खुरक ठीक करनी असें पीएसए लाइयै। तुसें पता इत्थै साढ़े जम्मू मतलब तां डर ऐ, तां निं बोला दे? हां, में साफ तुसें गल्ल आखा ना, मतलब अगर सरकार दी तुस तनकीद करो, सरकार दी अगर तुस मुखालफत करो, जां कोई सरकार दी गलत चीज़ां अगर तुस लोकें दे सामने लेआओ, इत्थै लोकें डर लगदा कि पता निं में जज बनना जां नेईं बनना, पता निं में कोई जरनैल, जेह्का वकीलें दे बड्डे जरनैल होंदे, कोई एडिशनल जरनैल, कोई डिप्टी जरनैल, पता निं ओह् में बनना जां नेईं बनना, पता निं मेरी सीआईडी ने कोई रिपोर्टां मेरियां खराब करी ओड़नियां, पता निं में कल गी मेरा कैरियर बनना अग्गें कुतै। ठीक ऐ, तो असें इ'नें चीज़ें कोला उप्पर उट्ठना पौना प्रज्ञा जी, में तुसें साफ गल्ल दस्सां। होर मेन चीज़, में बार बार इक गल्ल आखना, असें किश सिक्खना चाहिदा अपने बजुर्गें कोला। साढ़े इत्थै ऐसे ऐसे बार दे बिच वकील होए जि'नें Home Minister, Divisional Commissioner, Chief Secretary गी मजबूर करदे हे बार रूम च बिच आने गी। मतलब अगर कोई नेगोशिएशन होंदा हा ते बार दे कमरे च होंदा हा, बार च बेहियै होंदा हा। लेकिन उं'दे लोकें दा वकार बड़ा बड्डा हा, उं'दा कद बड़ा बड्डा हा। ठीक ऐ, सरकार आपूं उं'दे कोल अग्गें आंदी ही, सरकार उं'दे अग्गें झुकदी ही। ठीक ऐ, मतलब में कु'दा कु'दा नांऽ लां, सेठी साह्ब दा नांऽ लां, सैहगल साह्ब दा नांऽ लां, जिसी आखदे न डीडी ठाकर साह्ब दा नांऽ लां। होर में तुसें प्रज्ञा जी एह् दस्सां, इस बार दी तारीख केह् ही। तीरथ सिंह ठाकर साह्ब, जेह्ड़े साढ़े चीफ जस्टिस ऑफ इंडिया बी बने साढ़े, उं'दे वालद साह्ब डीडी ठाकर साह्ब जेह्ड़े हे ना, ओह् डिप्टी चीफ मिनिस्टर हे, कन्नै फाइनेंस मिनिस्टर हे। ते तीरथ सिंह ठाकर साह्ब जेह्ड़े उं'दे बेटे, ओह् इस बार दे प्रेसिडेंट हे। ते बार ने रेजोल्यूशन पास कीता कि सरकार जेह्की नकम्मी ऐ, सरकार डिसमिस होनी चाहिदी ऐ। और तुसें पता ओह् रेजोल्यूशन कु'न्नै साइन कीता? रेजोल्यूशन साइन कीता तीरथ सिंह ठाकर साह्ब ने, जेह्ड़े कि मतलब डीडी ठाकर साह्ब जेह्ड़े सरकार च बैठे दे हे, उस सरकार दी डिसमिसल दी रेजोल्यूशन उं'दे बेटे कोला पास करवाई और सरकार डिग्गी बी गेई। इसी आखदे न, एह् कद हा साढ़ी बार दा। में इस चीज़ गी मन्नना, साढ़ी आपस च किश कमजोरियां न ते में खु'ल्लियै डिस्कस करना, में खु'ल्लियै पता केह् डिस्कस करना। एह् ते नेईं किश कि आपस च बना दी निं ऐ, तालमेल निं जेह्ड़ा सैट्ट बैठा दा, अद्धे त्यार न बोलने ताईं, अद्धे अपनी पोजीशन गी दिक्खा दे न। नेईं, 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 में तुसें प्रज्ञा जी गल्ल दस्सां, वकील जेह्ड़ा ना बड़ा बेबाक होंदा। में तुसें साफ, हून जेह्के मेरे प्रधान न ना, मतलब ओह् सैल्फ मेड आदमी न ओह् बी। अभिनव होर सैल्फ मेड आदमी न। में 50 बारी आखेआ, मेरे दिल च उं'दे आस्तै बड़ी रिस्पैक्ट ऐ, एहतराम ऐ। थोह्ड़े दिन पैह्लें में उ'नें रिक्वैस्ट कीती, में आखेआ, "अभिनव जी, तुस अपनी गद्दी छड्डो, क्योंकि तुस 1 साल आस्तै बने हे प्रधान, ठीक ऐ, हून 1.5 साल होई गेआ।" मतलब अप्रैल च साढ़े चुनाव होने हे, अस हून सितंबर पुज्जी गे। जेह्ड़े लोक जि'नें अग्गें लाइफ च बधना होंदा, जि'नें मकाम पैदा करने होंदे ना, ओह् असूलें उप्पर चलदे न। ठीक ऐ, तुस दिक्खो, प्रशांत भूषण ने माफी मंगी सुप्रीम कोर्ट कोला, मंगी ऐ। उ'नें आखेआ, "अगर में माफी मंगी, समझो में अपने कांशियस कोला माफी मंगा ना।" दिक्खो, क्या बात करी दित्ती उ'नें। ठीक ऐ, तुस दिक्खो कि पूरी जुडिशरी इक पासै, सुप्रीम कोर्ट इक बक्खी ते प्रशांत भूषण इक बक्खी। ठीक ऐ, लेकिन तुस दिक्खो कि इस किस्म दा अवाम दा दबाव बनेआ, इस किस्म दा सोशल मीडिया ने ऐसा डिबेट जनरेट होई कि सुप्रीम कोर्ट गी 1 रपेआ फाइन कीता और वर्चुअली छड्डना गै पेआ ना, जिसी आखदे न। तो में एह् गल्ल आखा ना कि अलामा इकबाल दा इक शेर ऐ कि "खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे, बता तेरी रज़ा क्या है।" जित्थै तुसें प्रज्ञा जी पुज्जना ना, उत्थै तुसें पुज्जने आस्तै ना कोई निं रोकी सकदा। कोई सीआईडी दी रिपोर्ट, कोई आईबी दी रिपोर्ट निं तुसें रोकी सकदी, जित्थै रब्ब ने थुआढ़ा मकाम रक्खे दा ऐ। लेकिन तुस एह् सोचो, पता निं में गल्ल करगा, एह्दे कन्नै पता निं कोई नराज होई जाना, पता निं मेरा वारंट ऑफ अपॉइंटमेंट आना जां नेईं आना। ओह् वारंट ऑफ अपॉइंटमेंट ते रब्ब ने ज्वाइन करना। ठीक ऐ, साढ़े कुरान च, धार्मिक कताब च लिखे दा, रब्ब लिखा दा कि इज्जत ते जिल्लत देने आह्ला में आं। ते जद इज्जत जिल्लत रब्ब ने फैसला करनी ऐ, ते फिर मिगी लगदा कि असें लोकें दी गल्ल करनी चाहिदी ऐ। और तुसें गल्ल कीती, अज्ज साढ़ा मुद्दा हा कोरोना, ते वकील की निं बोला दे? में तुसें साफ गल्ल आखा ना, साढ़ी पूरी हमदर्दी अपने जम्मू कश्मीर दे अवाम कन्नै ऐ। मेरे कोला जो किश होई सकदा, तुसें में साफ दस्सां, में परसों रातीं दी तुस तुसें हाले तक फेसबुक उप्पर कैह्ली निं कुछ लिखेआ कि कोरोना दा जेह्ड़े इंतजाम होने चाहिदे हे जेह्ड़े, ओह् ओह्ले नेईं होआ दे। लोक जेह्ड़े न, दिन ब दिन बधदे जा दे, दकानां बंद होआ दियां, म्हल्ले बंद होई दे। मतलब, इक आम बंदा इन्ना परेशान होई दा, उसी समझ निं आ दा हून कि में सारी उम्र अपने घरा च गै बेही रौह्ना, केह् में अपने घर दी ड्यूटी जेह्ड़ी ऐ कदें टपगा जां नेईं टपगा, केह् में अपना कम्म काज जेह्ड़ा ऐ ओह् दोबारा चालू होगा, मेरा पैह्लें आंगर कारोबार जेह्ड़ा ऐ ओह् चलगा जां नेईं चलगा? ते कन्नै कन्नै इक होर सवाल ऐ, पैह्लें तुस एह्दा जवाब देई लैओ। सारें कोला पैह्लें में प्रज्ञा जी तुसेंगी गल्ल दस्सां, जदूं दा कोरोना होए दा ना, में चुप्प निं बैठेआ। पैह्लें में तुसें साफ गल्ल आखी, शेख शकील, तुस सोची सकदे ओ कि ओह् में आखा नी ना, जेह्ड़ा कुसै दा घर दे पिच्छे पेई दा होए। दिक्खो, में तुसें साफ गल्ल दस्सां, जि'यां तुसें आखेआ कुसै दे घर दे पिच्छे, ओह् ते मेरे उप्पर खाम-खा मिगी कुसै दे घर दे पिच्छे पौना पेआ। मी थुआढ़ा इशारा में समझा ना जिसी आखा दे ओ, लेकिन तुसें लगदा में चुप रौह्ने आह्ली चीज आं, ठीक ऐ? तुस मेरी परसों रातीं दी पोस्ट पढ़ो हां, में माता रानी गी आखेआ, में लिखेआ, माता वैष्णो देवी उ'नें लोकें गी माफ नेईं करग जि'नें माता दे चढ़ावे दे कन्नै पैह्लें ते बनाया नारायणा हॉस्पिटल, ठीक ऐ, और ओह्दे बाद उस हॉस्पिटल गी बनाई दित्ता वीआईपी हॉस्पिटल, ठीक ऐ, और उस हॉस्पिटल च गरीब आदमी दी एंट्री है निं ऐ। और उस हॉस्पिटल च कु'दी एंट्री ऐ? रविंदर रैना साहब दी एंट्री ऐ, उत्थै जुगल किशोर हुंदी एंट्री ऐ, और उत्थै उस शख्स दी एंट्री ऐ जेह्दे आस्तै बीवीआर सुब्रमण्यम साहब दा टैलीफोन जाग उत्थै। ठीक ऐ, एह् ते मेरी लेटेस्ट परसों रातीं में कोई 10:30 बजे लिखी में। एह् क्यों? क्योंकि जिस बेल्लै में तुसेंगी गल्ल दस्सां ना, हून प्रज्ञा जी, सिर दे उप्परा पानी लंघी गेदा ऐ। बिल्कुल। तुसें में साफ गल्ल दस्सां, मतलब, साढ़े लोकें च ना इक क्लास बनी गेई ऐ, गरीब कोविड पेशेंट ते अमीर कोविड पेशेंट और तीसरा वीवीआईपी कोविड पेशेंट। मतलब, जेह्दे कोल पैसे हैन ना खीसे च, ओह् बी निं जाई सकदा नारायणा, जिन्ने चिर तक ओह्दा सियासी रसूख जेह्का नेईं ऐ। फोन निं करदी। अच्छा, ते कन्नै तीसरी इक नमीं कैटेगरी अजकल बनी गेदी कि जेह्ड़े लोक हकूमत च न जां जेह्ड़े हकूमत दे एक्टिविस्ट न, उं'दे आस्तै इक नमीं जगह बनी जम्मू च, उसी आखदे वैष्णवी धाम। ठीक ऐ, जेह्ड़ी रेलवे स्टेशन श्राइन बोर्ड ने अकोमोडेशन बनाई दी, मतलब, उत्थै इक डायरैक्शन ऐ, उत्थै जंदी ऐ कि इत्थै साढ़े जेह्ड़े अपने परिवार दे लोक न, ओह् उत्थै रक्खने न। ठीक ऐ, और उं'दी पूरी उत्थै सेवा करनी ऐ। उत्थै शामीं जेह्ड़े त्रिकुटा नगर पुलिस जां जेह्की सज्जे खब्बे पुलिस ऐ, उ'नें बी हदायत ऐ कि साढ़े जेह्ड़े उत्थै बंदे न, दिक्खेओ, उ'नें कोई तकलीफ निं होऐ। मतलब, अस कैसे समाज च पुज्जी गे आं कि हून साढ़ी आपस च मरीजें दी बी कैटेगरी बनी गेई। मतलब, और साढ़े पता केह् आखदे कि जेह्ड़ा गरीब ऐ ना बेचारा, ओह् गरीब जाग जां सिटी हॉस्पिटल, जां गांधी नगर हॉस्पिटल, जां बख्शी नगर। और उ'नें हॉस्पिटल्स दी केह् हालत ऐ प्रज्ञा, केह् केह् उत्थै चला दा ऐ, ओह् सब पता ऐ। और दूसरी गल्ल में तुसें दस्सां प्रज्ञा जी, मैक्सिमम जेह्ड़े डाक्टर बेचारे ड्यूटी देआ दे, मिगी डाक्टरें कन्नै पूरी हमदर्दी ऐ। मतलब, इक इत्थै डाक्टरें दी गल्ल आई ऐ ते इक सवाल जरूर पुच्छगी, कुतै डर ते निं बैठे दा वकीलें गी ते कि घुम्मी फिरियै टीका ते उ'नें गै लाना ऐ, ते जे डाक्टरें दे खलाफ असें बोली ओड़ेआ ते ऐसा निं होग कि पन्छानी लै, "महाराज, तुस ते मेरे खलाफ बोला दे, अ'ऊं ते निं करदा तुं'दा इलाज।" ते कुतै इस डर दे चक्कर ते निं वकील जेह्ड़े शांत बैठे दे? ऐसी कोई गल्ल निं। दिक्खो, में तुसें गी गल्ल दस्सां प्रज्ञा जी, में तुसें पैह्लें ही गल्ल दस्सां, में कुसै होर साथी दी गल्ल निं में करङ, क्योंकि में जो कुछ बी सिक्खेआ अपनी इस बार च सिक्खेआ, अपने सीनियर्स कोला सिक्खेआ, ठीक ऐ, ऐसी कोई गल्ल निं ऐ। लेकिन में इक गल्ल जरूर आखङ कि जो रोल इसलै सीनियर डाक्टर्स गी प्ले करना चाहिदा, उ'नें अपने घरें चा बाह्र निकलना चाहिदा। इस बेल्लै जिन्नी बी ड्यूटी देआ दे न, साढ़े यंगस्टर्स देआ दे न, साढ़े यंग डाक्टर्स देआ दे न, they are more vulnerable। और तुस रोज़ दिक्खा दे ओ कि सुपर स्पैशलिटी ऐ, भाएं जीएमसी ऐ, भाएं गांधी नगर ऐ, मतलब, साढ़ा पैरा मैडिकल स्टाफ बी और डाक्टर्स बेचारे, उं'दी जेह्ड़ी टैस्टिंग होआ दी ऐ, ओह् बी पाजिटिव आवा दे न। में सिर्फ डाक्टरें दी गल्ल निं करा दा, साढ़े हाई कोर्ट च तुस दिक्खी लैओ, साढ़े जज्जें दे प्राइवेट सैक्रेटरी ते सैक्रेटरी, ओह् बी बेचारे कोविड पाजिटिव आवा दे न। अच्छा, सैक्रेटरेट दे बिच तुस दिक्खो, साढ़े जेह्ड़े मिडल रंग दे जेह्ड़े आफिसर्स न, इवन डिस्ट्रिक्ट एसपी तक जेह्ड़े लोक न, ओह् बी पाजिटिव। मतलब, सिचुएशन जेह्ड़ी ऐ प्रज्ञा जी, बड़ी अलार्मिंग ऐ। लेकिन ओह्दे बरक्स सरकार दे दावे अगर तुस दिक्खो, सिचुएशन हून एह् होई गेदी कि इं'दे कोल बैड ही निं हैन। इं'दे कोल ना बैड ऐ, और जे इक वार्ड दी ते में गल्ल करां, 50 उत्थै पेशेंट होनगे, 20 पेशेंट होनगे, डाक्टर उत्थै इक होगा, नर्स उत्थै इक होगी, ते ओह् 50 बंदे कि'यां ठीक होने? टैम उप्पर रुट्टी निं थ्होआ दी, टैम उप्पर दोआइयां निं थ्होआ दियां, टैम उप्पर इलाज निं होआ दा ऐ, ते कि'यां बंदा जल्दी कोला जल्दी रिकवर होगा? उम्मीद ते बंदा इ'यै लाई जंदा कि चलो में पाजिटिव ऐं, हिम्मत बी मेरे च ऐ, में तौले गै परतियै बापस आह्गा। पर होआ दे एह्, जि'नेंगी जैदा इन्फैक्शन ऐ, ओह् बख्शी नगर अस्पताल न, ते जेह्ड़े हल्ले माड़ा मुट्टा गै ऐ, ते उ'नेंगी शैल कमरा, इक इक बंदे गी इक इक कमरा थ्होए दा, ओह् कन्नै इक डाक्टर बी थ्होए दा एंटरटेन करने ताईं। ओह्दे पर केह् आखगे? प्रज्ञा जी, में तुसें साफ ही गल्ल दस्सां, जेह्ड़े बंदे घट्ट बमार न, ओह् में थुआढ़ा इशारा समझी गेआ, ओह् पुज्जी जंदे नारायणा, जां पुज्जी जंदे, जेह्ड़ा में तुसें आखा दा, वैष्णवी धाम रेलवे स्टेशन। ठीक ऐ। और मिगी दुख पता किस गल्ल दा, प्रज्ञा जी? इस बेल्लै जेह्ड़े लोक सरकार चला दे ना, एह् लोक VVIP racism दे खलाफ गल्ल करदे होंदे हे। ठीक ऐ, एह् लोक कांग्रेस गी, UPA गी गालां कड्ढदे होंदे हे, एह् लोक ऐश इशरत करदे न। अज्ज तुस दिक्खो, एह् केह् निं करा दे। एह् इं'दी सरकार जेह्ड़ी ऐ, कदूं दी डिग्गी दी ऐ? जून 2018 जां 19 च गे न। अज्ज 2-2 साल दे इ'नें मिनिस्ट्रियल बंगलो जेह्के न, प्रज्ञा जी, नेईं छड्डे दे। हून इ'नें बड्डे बड्डे मकानें च रौह्ने दी आदत पेई गेदी ऐ। हून अगर इ'नें दंद दी दाढ़ बी कढानी होंदी ना, ओह्दे आस्तै बी दिल्ली जंदे, दंद दी दाढ़ कढाने आस्तै इसी आखदे न। अच्छा, माड़ी मोटी तकलीफ होई गेई ते फेसबुक उप्पर ना बड़ी शैल जेही पोस्ट पांदे, "I am feeling something fever, और में अपने आप गी आइसोलेट करी लेआ ऐ, ते मेरे कन्नै जेह्ड़ा जेह्ड़ा बंदा कंटैक्ट च आया ऐ, ओह् बी अपने टैस्ट कराई लै, ते में इस बेल्लै जां वैष्णवी धाम च आं ते जां में नारायणा च आं, ते मेरे आस्तै दुआ करो।" ठीक ऐ। ओह् डाक्टर साह्ब उ'नेंगी ना उत्थै गीत सनांदे, पूरा संगीत सनांदे उत्थै, ठीक ऐ। जेह्ड़े बंदे माड़े माड़े, उं'दा मनोरंजन चला दा। बेसिकली केह् ऐ कि मतलब ओह् लोकें कोला दूर रैह्ने दा एह् बी इक नमां इक स्टाइल चली पेआ अजकल। कन्नै पोस्ट पानी, अपनी इंपार्टेंस फील करानी कि हां जी, में थोह्ड़ा जेहा बमार आं ते लेकिन में अपने आप दा टैस्ट कराया ते में पाजिटिव आया। ते पाजिटिव तुस आए ओ, लेकिन लोकें कन्नै थुआढ़ा पूरा राबता ऐ, थुआढ़ी आइसोलेशन ते है निं ऐ। तुस फेसबुक उप्पर एक्टिव ओ, ठीक ऐ, लोक तुसें गाने सना दे, लोक तुसें मिलने आस्तै जा दे, ठीक ऐ, लेकिन क्या जेह्ड़ा इक आम आदमी ऐ, प्रज्ञा जी, क्या उसी ओह् ट्रीटमेंट मिला दा ऐ? 3-3 घैंटे अंदर वार्ड च ना कुसै गी रुट्टी निं पुज्जा दी ऐ, तुसें में साफ गल्ल दस्सां। रोज में तुसेंगी सनानी कि साढ़े जम्मू दी जे में गल्ल करां ते रोज चार पंज मौतां जेह्ड़ियां न ओह् होआ दियां गै होआ दियां। ठीक ऐ। पॉजिटिव केसेस इन्नी तेजी कन्नै बधा दे न, कोई आखने दा स्हाब निं। इक टब्बर च चार बंदे पॉजिटिव आए न, थोह्ड़ी देर बाद च दिक्खो जेह्ड़े उं'दे रिश्तेदार न ओह् बी I दे न, आस पड़ोस साढ़े जेह्ड़े गुआंढी न उं'दे ओह् बी I दे। इन्नी तेजी कन्नै केसेस बधा दे न ते इसी थाम लाने ताईं क्यों निं कोई जल्दी कोला जल्दी स्टैप जेह्ड़े ओह् चुक्के जा दे? एह् जिस स्हाब दी हून टैस्टिंग चली पेई ऐ कि हर बजार च जाना, हर दकान च जाना, इक लोकें दे अंदर खौफ पैदा होई दा, डर पैदा होई दा। प्रज्ञा जी। पर अग्गें कोई इलाज जां कोई ओह्दा केस जेह्ड़े ना बधदे गै नजर आ दे, घटा दे निं ऐ। इं'दे उप्पर कैह्ली निं? होर में जे गल्ल करां चेचे डाक्टरें दी, ते में डाक्टरें दे खलाफ नेईं ऐ। बथ्हेरे ऐसे डाक्टर न जेह्ड़े बड़ा खरा कम्म करा दे न, दिन रात उत्थै मैह्नत करा दे न, पेशेंटें दी सेवा करा दे न, होर बड़े सारे ऐसे बी हैन जेह्ड़े लटर मस्ती मारा दे न। ओह् लटर मस्ती केह्ड़े आह्ले मारा दे न, ओह् तुसें दस्सो। दिक्खो, में तुसें प्रज्ञा जी साफ गल्ल दस्सां, सारें कोला पैह्लें ते में सलाम पेश करना उ'नें डाक्टर्स गी और प्लस उ'नें पैरामैडिक्स गी जेह्ड़ी अपनी जान दी परवाह् कीते बगैर लोकें दा इलाज करा दे न। अपने आराम, आसाइश सब किश छड्डियै, जिसी आखदे न इक जंग लड़ा दे न। लेकिन साढ़े किश ऐसे डाक्टर न जेह्ड़े इस बेल्लै बी लोकें दी टिंड करा दे न। ठीक ऐ। अपनियां अपनियां प्राइवेट क्लिनिकां खोह्लियै, हां। 500, 1000, 1200 दी फीस लाइयै ते इक आम बंदे गी एह् बोलियै, "अभी आपका टाइम नहीं आया है, 4 दिन के बाद नंबर आएगा, आप बैठे रहें अपने घर पे।" बिल्कुल। इं'दे खलाफ कैह्ली निं, डाक्टरें दे खलाफ कैह्ली निं कदें कुसै ने आवाज चुक्की? में तुसें दस्सां प्रज्ञा जी, एह् इक जिहाद ऐ। में ते सारें कोला पैह्लें एह् गल्ल आखना, लोकें ते इत्थै साढ़ी रियासत च बंदूक चुक्की ते उसी नांऽ दित्ता जिहाद। में समझना स्हेई जिहाद ऐ करप्शन दे खलाफ लड़ना, ओह् स्हेई जिहाद ऐ। ठीक ऐ, तुसें में दस्सां, अक्तूबर 2016 च सुप्रीम कोर्ट ने इक फैसला कीता और जेह्ड़े जम्मू कश्मीर च प्राइवेट डाक्टर्स दी जेह्ड़ी प्रैक्टिस दे बारे च मैटर गी J&K high court च रिमांड कीता और अपनी जजमेंट दे बिच ओह् जजमेंट लिखी ही साढ़ी जस्टिस डी वाई चंद्रचूड़ साह्ब दे बैंच च। ओह्दे ठाकर साह्ब बी बैठे दे, खनवालकर साह्ब बी बैठे दे हे। उ'नें आखेआ कि जम्मू कश्मीर हाई कोर्ट जेह्ड़ी ऐ, इक एक्सरसाइज करै, इक कमेटी दा गठन करै। ओह् कमेटी पूरे जम्मू कश्मीर च जेह्ड़ा हैल्थ दा इंफ्रास्ट्रक्चर ऐ, उसी चैक्क करै, सरकारी अस्पतालें दा बी ते प्लस मैडिकल कालजें दा बी। कुत्थै 21 अक्तूबर 2016 ते कुत्थै अस पुज्जी गेदे आं जी हून, सितंबर 2020 च अस पुज्जी गे आं। 4 साल होई गे न ते ओह् उस कमेटी दा जे प्रज्ञा जी कोई गठन निं होएआ, ना ऐसी कोई एक्सरसाइज होई और ना जम्मू कश्मीर सरकार ने एह् फैसला कीता कि क्या प्राइवेट प्रैक्टिस डाक्टरें दी बैन करनी ऐ, खासकर जेह्ड़े मैडिकल एजुकेशन च न, ठीक ऐ। जिन्ने चिर तक जम्मू कश्मीर सरकार एह्दे उप्पर कोई पालिसी डिसीजन नेईं लैग और प्लस हाई कोर्ट अपनी जेह्ड़ी सुप्रीम कोर्ट दी जेह्ड़ी डायरैक्शन ऐ उसी कंप्लाई नेईं करग, एह् जेह्का सिलसिला चला दा ना शामीं प्राइवेट प्रैक्टिस करने दा और हॉस्पिटल्स दे कोला दूर रैह्ने दा, ते बेचारे जेह्ड़े यंग कंसल्टेंट न जां जेह्ड़े पीजी स्टूडेंट न, उं'दे हवाले प्रज्ञा जी असें सारा सिस्टम करी ओड़े दा, ठीक ऐ। जिन्ने चिर तक एचओडी, एसोसिएट प्रोफेसर आपूं इमरजेंसी च नेईं बौह्ङन, सवेर कोला लेई तक शाम तक, में आखना तुस देओ ना इ'नें एनपीए देओ ना तुस, नॉन प्रैक्टिसिंग अलाउंस की निं दिंदे? देओ, पूरी फैसिलिटी देओ, गड्डियां देओ, इंफ्रास्ट्रक्चर देओ, दिक्खो तुसें इंप्रूवमेंट कि'यां होग सिस्टम च, ठीक ऐ। लेकिन चक्कर एह् ऐ, जिस बेल्लै बी अस कोई इंप्रूवमेंट जां कोई सरकार करना चांह्दी ऐ, इन्नी स्ट्रांग लाबी ऐ साढ़े डाक्टर्स दी, में तुसें साफ गल्ल दस्सां। ओह्दे च अस वकील बी जुड़े दे आं, साढ़े कन्नै बी उं'दे अच्छे ताल्लुकात न, ते अस कोशिश करियै प्रैशर ऐसा बनाने आं कि ओह् जो सरकार कोई अच्छा कम्म बी करना चांह्दी ऐ, उसी ब्रेक लग्गी जंदी ऐ। और जो सिस्टम, दिक्खो, पैह्लें ते गल्ल चलदी ही 370 दी, प्रज्ञा जी, हून ते ओह् गल्ल गै निं रेह्दी ऐ। हून जो सैंटर च कनून ऐ, उ'ऐ कनून जेह्ड़ा जम्मू कश्मीर च ऐ। तो मिगी लग्गा दा ऐ कि गौरमैंट गी इस मसले उप्पर काल लैनी चाहिदी ऐ, और जो बाकी देश च कनून ऐ प्राइवेट प्रैक्टिस ऑफ डाक्टर्स गी, उ'ऐ प्रैक्टिस इत्थै बी फालो होनी चाहिदी ऐ। और दूजी, में तुसें इक बड़ी रिस्पांसिबिलिटी कन्नै गल्ल आखना, प्रज्ञा जी, सिचुएशन बड़ी अलार्मिंग ऐ, ठीक ऐ, लेकिन सरकार जि'यां हून फैसले करा दी ऐ कि लिमिटेड लैवल उप्पर स्कूल खोह्लने न, लिमिटेड लैवल उप्पर असें जिसी आखदे न कि टीचर्स बी स्कूल च बुलाने न, ठीक ऐ। अगर जे इक पास्सै कोविड बधा दा, जिसी आखा दे, तुस दिक्खा दे ओ, हर डिपार्टमेंट, हर म्हल्ले, हर शापकीपर एसोसिएशन दे लोक जेह्ड़े न, कोविड पाजिटिव आवा दे, ते तुसें जेह्ड़े नन्ने बच्चे न, उं'दे आस्तै स्कूल खोह्लने दी गल्लां करा दे ओ तुस। दूसरी गल्ल एह् ऐ कि इक होर इल्जाम लग्गा न, हून में सरकार गी खबरदार करना चाह्न्नां। लोक आखा दे न, जनाब, दिक्खो, हून पुलिस आह्ले आखदे जी, जेह्ड़ी दुकानदार कोल सर्टिफिकेट नेईं होग नैगेटिव दा, ओह् दुकान निं खु'ल्लनी ऐ। एह्दे कन्नै ते इक इंस्पैक्टरी राज बी शुरू होई जाना ऐ कि में टैस्ट कराना निं ऐ, लेकिन अगर मेरा कोई वाकफ ऐ पुलिस आह्ला, ते उसी में आखी ओड़ना, "कोई गल्ल निं यरा, सुल्लू गुल्लू करी लैगे, कोई ऐसी गल्ल निं ऐ।" ठीक ऐ, मतलब, लोकें च एह् बी डर पेई गेआ कि पता निं में टैस्ट करागा, पता निं कैसियां किट्टां आई दियां न कि जेह्दा टैस्ट करदे न, ओह् टैस्ट पाजिटिव आ दा ऐ। पर लोकें गी एह् बी यकीन निं होआ दा। अच्छा, होर कुछ लोक एह् आखा दे न कि कोई कमीशन ऐ, मतलब, इस बास्तै सरकार आखा दी हून सारेआं दे टैस्ट करो, क्योंकि हून इं'दे कोल इन्नी सप्लाई आई चुकी दी ऐ, इ'नें एह् एग्जास्ट करनी ऐ ते फ्ही होर सप्लाई मंगानी ऐ। तुसें पता, इस बेल्लै ते धांदल पेदी ना इसलै, प्रज्ञा जी, ठीक ऐ, ओह् धांदल केह् पेदी ऐ? करोड़ें रपेऽ दी परचेज ऐ। कौन दिक्खा दा इसलै कि 5 रपेऽ दी गोली ऐ ते उसी 30 रपेऽ च बेच, ठीक ऐ। तो आखन दी एह् गल्ल ऐ, इसलै बड़ी सारी लोड़ ऐ कि सरकार गी और सरकार दी एजेंसियें गी अक्खां खोह्ल्लियै रक्खनियां। अस इसलै बहुत परेशान आं। कोई बी बंदा, में तुसें साफ गल्ल आखङ, मतलब, अगर सपोज में आं ना, ते में बी अगर टैस्ट कराना पौंदा, मी बी डर लग्गा दा कि पता निं जिस किट च मेरा टैस्ट करना ऐ, पता निं ओह् कुतै किट आह्लें कुतै कमीशन ते निं लेदी ऐ कि भाई इसी करो पाजिटिव, जां इन्ने, जि'यां अस ट्रैफिक दा इक टारगेट होंदा ना कि तुसें डेली इन्ने चलान करने गै करने न, करने गै कट्टने न, ठीक ऐ। ते कुतै एह् सिस्टम ते निं ऐ कुतै कि तुसें इन्ने टैस्ट करने करने न, तां उत्थुआं कंपनी चा तुसें कमीशन मिलनी ऐ। मिगी लग्गा दा कि एह्दे उप्पर बी गौर खोज करने दी, प्रज्ञा जी, लोड़ ऐ। बहुत बहुत शुक्रिया तुं'दा। में आखिरी च इ'यो आखगी, में सच्चें गै डाक्टरें दे खलाफ नेईं ऐ। डाक्टर बड़ा खरा कम्म करा दे न, पर जित्थै ओह् खरा कम्म करा दे, उत्थै सच्चाई एह् बी ऐ कि प्राइवेट जे तुसें उं'दे कोला इलाज करागे ते बखूबी तुसेंगी 15 मिंट बद्ध बठाइयै ओह् दिक्खी लैनगे। पर उ'ऐ जेह्ड़ा इक गरीब बंदा जेह्दे कोल प्राइवेट क्लिनिक ते जान ताईं फीस नेईं ऐ, जिस बेल्लै ओह् अस्पताल च पूरा दिन बस इ'यै डिकदा रौंह्दा, सवेरे 8 बजे बैठियै कोल्लै डाक्टर साह्ब आनगे ते कुस बेल्लै में अपना इलाज करागा, ओह्दा इलाज जेह्ड़ा ओह् ढंगा कन्नै नेईं होंदा। होर कन्नै गै कन्नै सच्चाई एह् बी ऐ कि जिस बेल्लै असें अपना कुतै टैस्ट करान जन्ने ना, बीपी जां शुगर दा गै, जिस बी लैब च बड़ी जाचै ना, पैह्लें इ'यै सवाल पुछदे, "कौन से डॉक्टर की पर्ची है ये, किस डॉक्टर को दिखाया है ये?" ते फिर जाइयै गै ओह् दिखदे न कि जे कोई उं'दा डाक्टर बाकफी च होगा ते तुं'दी रिपोर्ट जेह्ड़ी एकदम ओके I जानी ऐ। ते जे कोई डाक्टर दा कोई नमां नांऽ होगा जो उं'दी जानकारी च नेईं होगा, ते फिर तुसें भाएं फिट बी होगे ना, खाल्ली बैह्म कन्नै गै तुसें करा दे होगे ना अपना टैस्ट जेह्ड़ा, ओह् बी तुं'दा पाजिटिव जेह्ड़ा ऐ, ओह् आई सकदा। होर जे में गल्ल करां कोरोना दी, ते इस बेल्लै में तुसेंगी दस्सी ओड़ेआ, इक वकील दी गल्लबात में तुं'दे तक पहुंचाई ओड़ी ऐ कि वकील जेह्ड़े न, एल्लै चुप्पी साधे दे न, की के डर सारें गी ऐ, जे असें डाक्टरै दे खलाफ बोलेआ ते कुतै टीका निं लग्गी जाए। ते में इ'यो गुजारिश करगी कि एह् टीके दा डर जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा सैड पर रक्खियै, आम जनता दे बारे च सोचियै, एह् गल्ल जेह्ड़ी ऐ अग्गें तक जरूर पहुंचान। वकील सारे कट्ठे होइयै पुच्छन स्हेई कि केह् किश इंतजाम होआ दे होर डाक्टर दे खलाफ कैह्ली निं कोई ऐक्शन जेह्ड़ा ऐ ओह् लेआ जा दा, होर क्यों हाल्ले तक कोविड गी रोकने ताईं इंतजाम जेह्ड़े न ओह् ढिल्ले मढिल्ले कैह्ली न।